संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह सीतापुर विधानसभा के क्षेत्र के करिन दौरा, कार्यकर्ता मन के बैठक घलो लेन। राज्य के संस्कृति मंत्री अमरजीत भगत ह आज सीतापुर विधानसभा क्षेत्र के अलग-अलग कार्यक्रम में शामिल होइन। सबले पहिली सीतापुर विधानसभा के गांव केसला पहुंचिन, जहां नवा ट्रांसफार्मर के लोकार्पण करे के बाद सामुदायिक भवन के भूमि पूजन करिन। एखर बाद सीतापुर विधायक के निवास म कांग्रेस कार्यकर्ता पदाधिकारी मन के बैठक रखे गे रिहिस, जेमा अवइया विधानसभा चुनाव के रणनीति ऊपर विचार करे गिस। आज हमारे कांग्रेस पार्टी के बूथ लेवल से लेके सेक्टर और जोन लेवल के कार्यकर्ताओं की बैठक थी और सभी लोगों से चर्चा किया, उनकी बातें सुनी। आने वाले चुनाव में सबको प्रभावी भूमिका निभाना है और सभी लोगों ने ठाना है कि हम पिछले चुनाव से और अच्छा बेहतर प्रदर्शन करेंगे, अच्छा रिजल्ट देंगे। सभी लोगों ने कांग्रेस पार्टी के प्रति अपना विश्वास व्यक्त किया है। बाद में पत्रकार मन संग गोठ बात करत अमरजीत भगत ह बताइन कि ये जोन बैठक रखे गे रिहिस हे, एमा विधानसभा के चुनाव में कौन से मुद्दा जनता के बीच ले जाना हे, कैसे जनता के समर्थन प्राप्त करना हे, अइसे सब रणनीति और सवाल ऊपर चर्चा करे गिस। उनकर कहना रिहिस हे कि ए दरी कांग्रेस ला जनता के भारी समर्थन मिलत हे, काबर कि पाछू 5 बछर म कांग्रेस के सरकार ह हर वर्ग के विकास बर योजना चलाए हे। उनकर कहना रिहिस हे कि ये जो योजना के लाभ अवइया चुनाव में निश्चित रूप से देखे बर मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।